myself Akil Ahmed and you are watching Magnet Learning. So Magnet Learning में खुश आमदीद, dear friends, students. Today we are going to start our new series of lectures on English grammar. So from today we are going to start the basic definitions related to English grammar. So the first topic of our lecture today, letter. What is letter? इस लेटर खे असां सिंधी में अखर चवंदा आहियूं. हर लैंग्वेज जेका बि असां पढ़ंदा आहियूं उन जा कुझु न कुझु बुनियादी एका ऐं उसूल थींदा आहिनि, यानी उन जा जेको आहे सो कुझु बुनियादी अहिड़ा हरूफ थींदा आहिनि जंहिं ते जेको आहे सो का ॿोली छा कंदी आहे, बिल्डिंग ब्लॉक्स हूंदा आहिनि जिन ते उहा ॿोली बीठल हूंदी आहे. अंग्रेज़ी जेका ॿोली आहे उन जा जेके बुनियादी जुज़ आहिनि या उन जूं जेके बुनियादी शयूं आहिनि उन्हनि मां लेटर जेको आहे सो सभ खां बुनियादी हैसियत रखे थो. छो त इहे जेको आहे सो बुनियादी अखर मिली करे लफ़्ज़ मिली करे पोइ वरी नंढा नंढा फ़िक्रा मिली करे वरी जुमिला, अहिड़े हिसाब सां नंढा नंढा पैराग्राफ्स, वरी एसेस. यानी चवण जो मतिलबु इहो आहे त इहे अखर हिकिड़ो बुनियादी एको आहे अंग्रेज़ी ॿोलीअ जो जंहिंखे असां इंग्लिश में लेटर चवंदा आहियूं. अचो त इन जी वस्फ़ खे सम्झूं. लेटर चइबो छा खे आहे? A single token or basic unit of English alphabet is called letter. वस्फ़ मां ज़ाहिर आहे जेके असीं सिंगल टोकन या बेसिक यूनिट था चऊं, इन मां मुराद इहा आहे त अखर हिकिड़ो या लेटर इंग्लिश में हिकु बुनियादी एके जी हैसियत थो रखे. जीअं असां बायोलॉजी में स्टडी कंदा आहियूं सेल खे, त सेल जे लाइ चवंदा आहियूं त सेल हिकिड़ो बेसिक यूनिट ऑफ लाइफ आहे, यानी ज़िंदगी उन मां ठहियलु आहे. ज़िंदगी जेको आहे हिकु सेल जी ठहियलु आहे, उन जो उहो बुनियादी हिकिड़ो एको आहे. अहिड़े तरीक़े सां ॿोलीअ जा बि बुनियादी एका थींदा आहिनि जिन मां लेटर जेको आहे हिकिड़ो बुनियादी एको आहे. ऐं इंग्लिश अल्फ़ाबेट जे हर हिकु उन लेटर खे, अखर खे या सिंगल टोकन खे असां लेटर चवंदा आहियूं. यानी असां हिनखे जेकॾहिं सिंधी में वस्फ़ खे पढ़ूं त थींदो अंग्रेज़ी अलिफ़ बे जे बुनियादी एके खे अखर चइबो आहे. इन वस्फ़ खां पोइ असां ॾिसंदासीं त अखर जेको आहे सो जीअं असां का उर्दू ॿोली पढ़ंदा आहियूं त उन में असां अलिफ़, बा, ता या अलिफ़, बे, पे, ते, टे, से इहे ताईं पढ़ंदा आहियूं अखर. इहे बुनियादी एका आहिनि उर्दू ॿोली जा. अरबिक पढ़ंदासीं त अलिफ़, बा, ता, सा, टा इहे वरी हूंदा आहिनि जेको आहे सो अरबिक लैंग्वेज जा हरूफ, यानी एका. पर असांजा जेकॾहिं ॾिसंदासीं जेके अंग्रेज़ी जा हरूफ आहिनि, अंग्रेज़ी जा जेके बुनियादी उन अंग्रेज़ी जेको आहे सो हरूफ जे या लेटर्स जेके असां चवंदा आहियूं उन्हनि खे असां हिकु त अल्फ़ाबेट चवंदा आहियूं, अंग्रेज़ी अलिफ़ बे, ऐं उहे टोटल जेको अखर आहिनि उहे आहिनि ए खां वठी ज़ी ताईं असां पढ़ंदा आहियूं. Points to be noted. 1. There are 26 letters in English alphabet. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. 2. English alphabet is written into forms. Three. These 26 letters have been categorized into two parts.